कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कुमटा 1 फूट 2 इंच लांबीचो चाकू गिळिल्ल्या सर्पाक सर्पमित्र पवन नायक हेमी वाचयले. सर्पान इंदूर, कुकडाल ताती किंवा आनी कसलो प्राणी गिळिल्ली घटना पळयलात आयकलात जाल्यार आपल्यालो आहार म्हण 1 फूट 2 इंचाचो एक चाकू गिळण जीर्ण जायन जावन आनी भायर उडो जायन जावन सर्पाली तळमळची घटना कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात घडली. कुमटा तालुक्याच्या हेगडे निवासी गोविंद नाईक हेमगेल्या रानच्या खोलेत वंटीर आशिल्लो एक चाकू सकल पडलो. चाकू कसो पडलो हे पळयतरेत एक थंय सर्प नजरे पडिल्ल्यान घरच्याली भयान धांदळ जाली. थोड्या वेळान सर्प गेलो काय कितें म्हूण घरच्यान पळयतरेत थंय पडिल्लो चाकू ना जाल्लो दृश्टी पडलो. थंयच सर्प गप्प पड नाशिल्लो दिसलो. थिंच्यान तो सर्प वचूं म्हण फाटले दार उक्ती दवरून घरचे सगळे भायर वचून रावले. तरी तो सर्प गेलना म्हूण संशयान सर्पमित्र पवन नायक हेमकां कळयले. तेमी घटनास्थळार येवन परीक्षण करून सर्पान चाकू गिळला अशी खात्री करतरेत 1 फूट 2 इंचाचो तो चाकू कसो तरी करून सर्प भायर उडोवंक पळयतालो जाल्यार तेज्यान सादी जायन जातरेत सर्प मरतलो म्हूण सर्पमित्र पवन नायक हेमी पशु आस्पत्रेच्या सहाय्यकाल्या अद्वैत भट हेमगे सहाय्यान अर्ध घंटापेक्षा जास्त वेळ अथक प्रयत्न करून अखेर चाकू भायर काडूंक यशस्वी जाले आणि सर्पाक औषध उपचार करून सुरक्षित जाग्यार सोडलो अशी घटना घडला. अंकोला समुद्रात 4 प्रवाशांपैकी एक प्रवाशाले बोंड मरण. हुबळीच्यान 4 जाण दोस्त मेळ बकरीद परबे सुटे निमित्यान कारवार जिल्ह्याच्या समुद्र किनारी भागात प्रवासासाठी 2 बाईक घेऊन 4 जाण फिरूक येयले. 4 जाण दोस्त अंकोलाच्या समुद्रात मौज मौजेसाठी उतरले. 4पैकी तितूंतलो एकटो समुद्राच्या पाळाबरोबर अगड दर्यात पावलो. हुबळी हग्गेरी मारुती नगरचो निवासी निजामुद्दीन मुल्ला दादापीर वय 26 वर्सां हेका बोंड मरण येले. स्थानिकाल्या मदतीन कूड वयर काडली. या प्रकरणाची नोंद अंकोला पोलीस ठाण्यार जाला. पुढलो तपास पोलीस करतले आसात अशी बातमी प्रसार माध्यमाक दिला. जोयडाचे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत. कृषी विभागाकडच्यान 600 क्विंटल भाताचे बी उपलब्ध. जोयडा तालुक्याच्या कुळवाडाली पैल टप्प्याची शेताची कामां पूर्ण जाल्ली असून आता चरवो घालूंक पावसाची वाट पळयतात. मृग नक्षत्रात पावस बरो पडतलो म्हण शेतकरी बी आणि साऱ्याची जमावजमत करूं लागलात. जोयडा तालुक्याच्या सगळ्या कृषी संपर्क केंद्रात भाताचे बियाणे सिद्ध दवरलात. जोयडा तालुक्यात बरीच कृषी जमीन सुकी मक्की असून तितूंत मृगाच्या पावसात पावस पडल्यार भाताची रोपी तयार करूंक बी घालतात. तेजे खातीर त्या शेतात उदक साठोवचे गरजेचे उरता. जाल्यार मे म्हयन्यांत अखेर अचानक पावस पडिल्ल्यान आता पावसान विसावो घेतला म्हण शेतकरी बी घालूंक पावसाची वाट पळयतात. जोयडा तालुक्याच्या कुंभारवाडा, अनमोड, जगलबेट, असू, रामनगर या शेतकरी संपर्क केंद्रात कृषी विभागान सुमार 600 क्विंटल बियाची व्यवस्था केल्ली असून तेतूंत इंटन, MTV, BPT, RNR या जातीच्या बियाचो समावेश आसा. हेजो इच्छुक शेतकऱ्यांक लाभ घेवचो अशें तालुका कृषी निर्देशक सुषमा मळीमठ हेमी प्रसार माध्यमामार्फत माहिती दिला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।